हे नहीं भाई? 300 रुपया के पेट्रोल टंकी में नौकरी करने वाला धीरू भाई अंबानी, ओकर टूरा अनिल अंबानी अउ मुकेश अंबानी देखे, ओकर 5500 के नोट ल गिनत ले ना, पिपरिया के मन नहीं, पीपर पत्ता बरोबर सुखा जो। इतना पैसा हे। नहीं जी? हाँ, हाँ। जे 11वीं पास नहीं हो सकिस, वो सचिन तेंदुलकर आज क्रिकेट के भगवान कहाथे ना। ये सब के पीछू कर्म हे, कर्म, कर्म। अइसे भाग्य में नहीं बन जाय। हाँ, कर्म हे, उसने कर्म करे लागथे, तपस्या करे लागथे, मेहनत करे लागथे। वो पद ला पाय बर दई ल छोड़ दिस, भई ल छोड़ दिस, बाई ल छोड़ दिस। तब आज देश के प्रधानमंत्री ते छोड़ डारबे तोर बाई ला। लिटिर लिटिर दिन भर अचरा ल धर के किचिर किचिर करत रहिथे। सबे चीज ला सोचे के गा समझे के, हे नहीं भाई? तब पाथे जी कहीं पद। जब किस्मत फूटिस ना, चक्रवर्ती सम्राट महाराज हरिश्चंद्र, डोमघर नौकरी करना पड़ा। जब किस्मत फूटिस ना, राजा नल, जब विपत्ति आइस ना, भुंजाय मछरी डहर म कूद दिस कथे। कूद दिस होही, कूद दिस होही, कूद दिस होही, मैं गारंटी देता हूँ। काबर विपत्ति उसने होथे, ये मोर घर में मोर संग खुद हो। सुने, सन 2002 मंगलवार के दिन, आजेच के दिन हे, जब एक साथ चार दुर्घटना हो रहिस हे 1 घंटा के अंदर। इस टाइप के जाना तो हो जाही, कोई बड़ा भारी बात थोरे। कतका बेर महिला पदो दिही ना, झंझट फटफट उड़ा दिही ना, उसकी कोई गारंटी नहीं। हाँ, सुने, काबर रामचरित मानस उदाहरण हे, मैं लोगन मन ला नहीं कहत हूँ। काबर एक महिला मोरो महतारी हे, जेकर कोख ले मैं पैदा हूँ। एक महिला मेरी भी जवान लड़की है, है ना? एक महिला मेरी भी बहू है, जे मोर घर के सुंदरता मर्यादा है। एक महिला मेरी भी पत्नी है। तो महिलाओं का इंसल्ट करना मेरा ध्येय नहीं है, पर रामचरित मानस में देख, जतका झंझट उठाए हे मइच लोगन। न तो रावण के गलती रहिस हे, न तो राम के कोई गलती नहीं। नहीं तो देख भाई, खोल के इतिहास ला देख, भले आदमी गलती समझथे। हाँ, जब रामायण पढ़े ल बइठे, रामायण सुने ल बइठे ना, त जतका संसार के दोष हे, वो सब रावण के ऊपर। हाँ, आतंकवादी था तो रावण, किडनैपर था तो रावण, गुंडा था तो रावण, है नहीं? नक्सलवाद था तो रावण, हैं? चोट्टा था तो रावण, गुंडागर्दी करवाता था तो रावण। अब हमन सब दूध के धोए हन। नहीं, हमन सब दूध के धोए हन। हैं? न तो ये में रावण के गलती नहीं हे, कोई नहीं। हमर घर ल आबाद करने वाली कोन हे? महिला। हमर घर ल बर्बाद करने वाली कोन हे? महिला। और अगर गलत करती है तो मेरी माँ भी है, फिर भी वो गलत है, वो गलत है। कितना तकलीफ होइस नहीं? हैं? गलत करिस मोर महतारी चेत का होइस? ताड़का कौन थी? महिला। है ना? महिला ही नहीं। सती ल अतका समझाइस, नेवता नहीं दे मत जाओ, भगवान शंकर हे, नहीं दे मत जाओ सती, मानिस? जाके वहाँ यज्ञ में कूद काद के मर गए, वो कौन थी? महिला। हैं? महिला ही नहीं। मंथरा ल अतका किहिस, अस गारी दे कैकई हा। हाँ, अस गारी दे कैकई हा। ते कपटी अस, कुबरी अस, देखमरी अस, तोर आँखी सहत नहीं हे, तोर छाती धरत हे, राम जब राजा बनत हे ते, नहीं तोर प्रवृत्ति चुसने, पर एती ओती घुमा के कैकई दिमाग ल नी खराब करवाई चलिस गा। कौन थी? महिला। महाराज दशरथ तोर पाँव परत कैकई कहे गा। ओहो, कथू। मजाक नहीं करों मैं। तोर पाँव परत कैकई, मोर राम ल नी, तोर भरत ल मैं अब भी राजा बना देत हों, पर मोर राम ल बनवास मत दे, मैं मर जाहूँ कहे गा। ओहो, कथू। मैं मर जाहूँ कैकई किहिस गा। कैकई का किहिस जानथस? मैं जानत हों महाराज, राम ल जब बनवास होही न ते मरबे, ए मेरे को मालूम है। मैं जानती हूँ कि राम के बिना तुम नहीं जी सकते। पर अउ नहीं 6-7 दिन जीबे, पर कहूँ राम ल प्रातः काल होते साठ कहूँ बनवास नहीं गिस ना, मैं तुरंत सुसाइड कर लूंगी। पर राम ला बनवास दे, अउ सुन, माने हमर दुनों के मरना तय हे। राम बनवास जही, ते मरबे महाराज, बनवास नहीं जही, मैं मरहूं। पर ते मरबे वो ज्यादा बेहतरीन हे। उही हरे बाई, सुनत हो मोर भाई, जेकर चक्कर में छोड़ देथस ते दाई, हैं? कौन थी? महिला। सुर्पनखा ल अतका समझाइस, मानिस? कौन थी सुर्पनखा? महिला। अतका चेताइस लक्ष्मण ह, ये डांड़ ला मत नहाबे भौजी। उसने किहिस होही कथों भाई, लीला पाठ असन थोरे कही, हे भौजी, इस डांड़ को मत नहाना, ठीक है। अतका समझाइस सीता ल, मत नहाबे भौजी। हाँ, एक तो पहली बात तो भैया के ऊपर कॉन्फिडेंस नहीं है, तोला खुद समझना चाहिए कि जेला 10,000 राजा तसमस नहीं कर सके, वो धनुष ल जे है तोड़िस ते थहा नहीं पाइस कोनो, तोला समझ आना चाहिए। हैं? जे खरदूषण ल मार सकथे, हैं? तोला समझ आना चाहिए, है नहीं भाई? जे ताड़का ल मार दिस, ते तीसरा ल मार दिस, हैं? त नानचिन ओला, नानचिन बिन गतर के वो हिरन ह कट डार। पहली बात तो तोर कॉन्फिडेंस नहीं है खुद के ऊपर, अउ नहीं है ना तो तोर हाथ जोड़त हों, डांड़ ल मत नहाबे भौजी किहिस। एती ओती करके सीता नहाक दिस गा वो हो। कौन थी? महिला। हाँ। कभी तुमन सुने हो कि कुंवारे भाइयों ने बांटा हुआ कहिके? हैं? तुहीच मन कौन सा मंत्र मरवा देथो मौसी? तुमन कौन हो? महिला। एकर सेती बिना विचारे जो करे सो पाछे पछताए, काम बिगाड़ो आपना जग में होत हंसाए, जग में होत हंसाए त चित में चैन न पाए। कह गिरधर कबिराय, मानो, सोचो, सोच विचार के कहीं कदम ल उठाओ, तुंहर से हाथ पांव जोड़त हों, बाकी तुमन जानो, राम जाने, तुमन जानो, तुंहर व्यवस्था हे, सबके अपन अपन निजी जिंदगी हे, नहीं गा? हाँ, पर इस टाइप के तमाशा मत होय गा, अइसे कि रामायण ला जगह जगह करवाथे। कितना नुकसान होय रहिसे तुमन जानत हो नहीं? राम लक्ष्मण सीता ल बनवास हो गे 14 साल। महाराज दशरथ मर गे, हैं? तीनों रानी बेवा हो गे। भरत जी गड्ढा खन के खेड़खा डहान में बइठ दिस। खाल्हे म सुतहूं कहिके। मैं नहीं रहंव दादा, अइसे कहिके। है नी? नहीं सकों दादा, इहां नीचे रहूं कहिके। 14 साल ले नहीं, डेरौठी म दिया ल धर के खड़े हो गे उर्मिला। 14 साल में अतकीच जब बिदा मांगे ल गिस ना, आरती सजाय रहिसे, अउ नी तोर आरती सजा लेथों कहिके। जइसे ही आरती बनाय बर उर्मिला अपन रूम में अंदर गिस, लक्ष्मण ओतका बेर रेंग गे रहिस, चल दे रहिस। तब से 14 साल डेरौठी में खड़ेच रहिस। ए हरे नारी। सुने? ओती पंचवटी में सीता कोती चोरी हो गे, दुख में दोहरा। राम ह भगवान हे, त रावण ल मार मुरा के सीता ले आने। हम ते होतेन त चुचवात नहीं आते। काला रावण मार डारते। हाँ, 13 लीटर के स्पीयर नहीं उठा सकत ते, रावण मारबे। हैं? इसलिए बहुत सोच के हे करो। आज वो दिन आवत हे, जब अयोध्या में राम वापस आने वाला हे अउ राम राज्य आने वाला हे। काबर? ईर्ष्या भी नहीं हे, काय काय नहीं हे, निस्वार्थ भाव होना चाहिए। हैं? अब ये सब चीज जब समाप्त हो गे ना, तब राम राज्य आना हे, तब राम राज्य आवत हे। हाँ। सुने, त काकरो भड़कावा सड़कावा मत रहा। निंदक नियरे राखी आंगन कोठी छबाय, बिन पानी साबन बिना निर्मल करे सुभाय। एती ओती करके भड़का भुड़की के राम ला बनवास करवा दिस मंथरा। अपन हम उहां भी नहीं चल दीजिए। अइसने करिस नहीं वो, हैं? अउ ओकर बाद तहन, ओकर बाद ओकर अउ पाठ अइसे। एती ओती भड़का भुड़की के सुरपनखा ह राम रावण ल लड़वा दिस। अब अपन हम जा को चना लुवत हे। अब समझ अइसे नहीं, अतकम नहीं समझही त मरबे जी आदमी। हैं? कइसे समझाता? है नहीं बे, तुमन ज्यादा पढ़े लिखे हो गा, तुमन ज्यादा एजुकेटेड हो, हमन कम पढ़े हन, तेकर सेती रामायण पढ़त हन। ज्यादा पढ़े रहतेन त नौकरी नहीं करतेन हमन, है नहीं? यहाँ का तमाशा लगा लातेन। घमंड, एक कनिक के घमंड, 500 रुपया के नौकरी नहीं करता मैं। हाँ। वही तो मोर घमंड हे, 500 रुपया के नौकरी नहीं करता। अउ 500 रुपया वाला मन आज 45,000 पावत हे, मैं 500 में ठेंगवा चाटत बइठे हँव। है नहीं? है नहीं? वो दे, फेर अउ ज्यादा कहात हे। हाँ, 80,000 के नौकरी मिलत रहिसे, मैं नहीं करता कहिके। तो मोर बात अलग हे भाई, मोर फक्कड़पन अच्छा लागथे, है ना? मोर फक्कड़पन अच्छा लागथे, इस टाइप के ही अच्छा लागथे। हाँ, हाँ। अइसे नहीं कि मैं, आदमी मन कथे ना, ते कइसे इस टाइप के घूमत हस जी, ते काबर नौकरी नहीं करत, ते काबर? अरे भैया, महूँ पढ़े लिखे हँव, अइसे नहीं हो। पर आदमी लोग ओकरे सेती समझो गा, समझाओ, है नहीं, अपन कंट्रोल करके थोड़ा बहुत रखो। हाँ, तब घर परिवार अउ समाज चलथे जी, फोकट में नहीं चले। नहीं, काबर? जिही ल अपन कबे ना, ओकरे से ज्यादा डर हे संसार में। मतलब कि इस दुनिया में कौन किसी का होता है, धोखा वही देता है जिस पर भरोसा होता है। उही हरे, जाग दुकान में जाबे ना, ये सेठ मोला अब्बड़ जानथे, अब्बड़ मानथे, हैं? ये तोर बर फलाना रेट ह तोरेच बर अतका साहू जी से गई, वो तुही ल ज्यादा लगावत हे। मजाक नहीं करों, नहीं त देख लेबे, अन्य ग्राहक ला उन्नीस बढ़ही कि कम रेट लगाही, मोला विश्वास करथे कि कोई ज्यादा लगा। कोई तकलीफ नहीं रहिसे राम राज्य में। तकलीफ कोन ल होइस? कैकई ल होइस ना? कैकई बस ल होइस ना? हैं? हम कथन ना, वो फलानिन हमन ला जलथे, हैं, हमर मन बर तपथे, वो फलानिन नहीं तपे मेरे दाई हो, बहिनी हो, वो तोर जेठानी थे तपत भाई कही। उही चल रथे, ये सब ईर्षा द्वेष हे। मजाक नहीं करों। लाइट के वो व्यवस्था नहीं हे। भरत जी बिल्कुल सुखा गे हे, राम आने वाला हे, वो दिन गुजरने वाला हे, चूंकि भरत शपथ खा रहिसे, अगर अवधी समाप्त तक बात कहूँ नी आय, मतलब भरत के वो दिन आखिरी दिन हे। भरत के आखिरी दिन रही, इस टाइप के भरत जी सुखा गे हे। अचानक हनुमान जी ब्राह्मण के भेष में, इस कथा तो बहुत विस्तार हे, अइसे लागे जइसे कोई बेसहारा ला, हैं, बहते हुए ला तिनका के सहारा, है ना, कोई सहारा मिल गे, हैं, कोई बोहावत हे, कोई मरत हे, ओला कोई सहारा मिल गे, इस टाइप के हनुमान जी ब्राह्मण के भेष में आना, फिर उत्तरकांड की यात्रा हमर बीच। बहुत अच्छा मानस मंडली, काकेतरा के मानस मंडली, छह बहिनी के मानस मंडली, चूंकि ओमन ह अभी तक के एक भी मंच नहीं दे हे, ये पहला मंच दिही। अउ वस्तु स्थिति अनुसार देखते हुए मोला चाहिए, आयोजक परिवार ला भी चाहिए कि चूंकि शिरकत करने वाली है, इसलिए मैं बिना कुछ कहे ये भजन के बाद, लाइट तो मोला दिखत नहीं, हो सकथे कहूँ पिउरा गे होही ते, है ना, बिना कुछ कहे मोर समय हो गे हे अउ नहीं भी होय होही, तभो ले मैं अन्य मानस मंडली की वजह से मैं आज इही कर अपन वाणी ल विराम देवत, ये आशा विश्वास के साथ ये हमर बिगड़े हुए समाज